जोहार संगवारी हो, आज हमन ह बात करबो कि का वाकई में काली माता अभी कलयुग में साक्षात हावे। मैं कई झन के मुँह सुने हूँ, मतलब जानकार के, कि काली माता एक ऐसे देवी हरे जेहा ना कलयुग में साक्षात हे। कहे जाथे कि अगर ओकर साक्षात दर्शन करना है, ओकर आभास करना है, अनुभव करना है माँ काली के, तो एक ऐसे मंत्र है जेमे आप मन ला बतात हूँ, ओकर 108 बार जाप करना है। कब? जब तुमन पूजा में बैठू तब, या फिर जब भी समय मिले एकांत में तब। तो बोले जाथे कि 108 बार ओकर जाप करे से ना माँ काली अपन हो के ना एहसास करा देथे इंसान ला, या फिर अपन साक्षात करवा देथे सपना के माध्यम से या फिर हकीकत के माध्यम से कोई ना कोई रूप लेके। त संगवारी हो, अभी गुप्त नवरात्रि कल से प्रारंभ हो हे और ये जो गुप्त नवरात्रि है ना, ओ ह हरे तांत्रिक मन के, जे मन ह मतलब तामसिक पूजा करथे, उनकर मन बर हरे। हमर मन बर नो हरे, काबर कि हमन सात्विक पूजा करथे। हमर मन बर हरे कुंवार नवरात्रि और चैत्र नवरात्रि, ये दो नवरात्रि मेन हरे। और जो गुप्त नवरात्रि हे ना, वो तंत्र पूजा विद्या जो मन बलि देथे नी, तेकर मन बर हरे। तो संगवारी हो, एक मंत्र हरे जेकर 108 बार जाप करना है, ओम क्रीम कालिकाय नमः। एकर 108 बार जाप करे से ना माँ काली अपन साक्षात्कार करवा देथे, महसूस करवा देथे कि मैं हूँ, सपना के माध्यम से या फिर कुछ चीज के माध्यम से। तो आप मन ला मोर ये वीडियो कैसे लगिस, त प्लीज लाइक करें, कमेंट करें और सब्सक्राइब जरूर करें। जय जोहार, जय छत्तीसगढ़।